सेम टू सेम एक गीत के जवाब हमारा चाहिए। रौरा गीत के हम जवाब लगाई या ना लगाई? रौरा कोनो नया गीत गईती, नया कंपोज ले गईती, तब शर्मा जी से कहती कि हे गीत के जोड़ा लगाई, तब हम लगती। अब पाथले पर पाथत और करी भैया बड़ी कैसेट हमार मनोज शर्मा के लोग सुन ले बनी। अब भगिया के भाग आज देखी, आज दुगोला होता खाली गीत के। हाँ जी खाली गीतिया के बतिया भइल बनू मनोज शर्मा भीतरे डब होता है। हाँ हाँ मकई के भात खाने जिंगा मकई के भात डब के ला ओहिंगा डब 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 होता है। ये बुझे तारे किसुन छैला खाली प्रसंग गावेले। अरे मनोज शर्मा जी आई एम किसुन छैला जादू का तू गइबे को हम ना गाए, तू जवन गइबे तो हमरा से ना होई, हम जवन गान तो तारा से। हां हां ये मन किसुन छैला जादू ई ह सावन एकरा बाद आई भादो। हां काहे कि भगवान हर एक इंसान के काम अलग अलग बटले बनी। शौकत भाई के बेंजू बजावे के काम बटले बनी, महेंद्र बाबा के ढोलक बजावे के, हमरा के गावे के, सब लोग तोहरे खानी हो जाता और ब्यास लोग बैठ के माछी मारी। हे गीत के जवाब तन दे देबो कि झूठो माया के लागल बाटे मेला हो। इतना तरह से गिरी तने गिरा के दिखाओ के बा, गिरावे के जानी ले। हां हां ताकि है नहीं एहिंगा गिरावे के बा शर्मा जी कि झूठो माया के लागल बाटे मेला हो, आ काहे के झमेला करेला। माया के लागल बावे मेला हो, काहे के झमेला करेला। झूठो माया के लागल बाटे मेला हो, काहे के झमेला करेला। खेला हो काहे के झमेला करेला। ई तो 4 दिन के बावे सब खेला हो, काहे के झमेला करेला। ई तो 4 दिन के बाटे सारा खेला हो, काहे के झमेला करेला। ई तो 4 दिन के बावे सारा खेला हो, काहे के झमेला करेला। झूठो माया के लागल बाटे मेला हो, काहे के झमेला करेला। माया के लागल बाटे मेला हो, काहे के झमेला करेला। बा शौकत भाई महेंद्र बाबा मनोज शर्मा भाई है ना ताको। क्या बात है मनोज शर्मा जी। शर्मा जी सड़िया सभे लोग पहनेला, बाकी झमकावे लगे हुए केकरा बल पर फाटता रह। ए शौकत भाई के बल पर, ए महेंद्र बाबा के बल पर। महेंद्र बाबा का करी है? महेंद्र बाबा का करे, हम जौन इशारा करें तौन करें। अरे सब माया के मेला हटे हो। नाता के ताता लागल बा सगरी, नाता के ताता लागल बा सगरी, नाता के ताता लागल बा सगरी, नाता के ताता लागल बा सगरी। आई समैया
सभे हो जाई कगरी आई समैया सभे हो जाई कगरी आई समैया सभे हो जाई कगरी आई समैया सभे हो जाई कगरी। ए मनोज शर्मा जी ए जाए के परी अकेला हो ध्यान दो जाए के परी अकेला हो काहे के झमेला करेला जाए के परी अकेला हो काहे के झमेला करेला जाए के परी अकेला हो काहे के झमेला करेला जाए के परी अकेला हो काहे के झमेला करेला। शौकत भाई ए हाय सुना और का मनोज शर्मा जी अकेले आइल बड़ो अकेले जइब हमू अकेले आइल बनी अकेले जाए करे के का बा निमन काम करे के बा ए होइलो संग ना जाई ना केहू संगे ना जाई का है हई शौकत भाई खूम जई हैं तो ई शमशान घाट ले जाई हैं हां महेंद्र बाबा खूब संगतिया हवन तो कहे महेंद्र बाबा कि ना हम ना जाए हमारा बड़का भाई के बियाह भइल बाबे दुनिया में सभे बा मतलब के साथी दुनिया में सबे बा मतलब के साथी। लाल बाबू भाई ए मनोज शर्मा भाई हंसे लेने आहा तो मन करला कि 2 किलो मीठा खा के हम मर जाए आहा दुनिया में सभे बा मतलब के साथी दुनिया में सबे बा मतलब के साथी। तब तू तो दूसरा खाती मरे लकाथी अब तू लोगवा खाते करेला खाते तब तू तो दूसरा खाती मरे लकाथी अब तू दोसरा खाते करेला खाते। अब ई बुझाई तेला बेला मनोज शर्मा अब ई बुझाई तेला बेला हो काहे के झमेला करेला भाई बुझाई तेला बेला हो काहे के झमेला करेला तबे ई बुझाई तेला बेला हो काहे के झमेला करेला भाई बुझाई तेला बेला हो काहे के झमेला करेला। अरे जिया जिया मनोज शर्मा भाई आंख में आंख मिलावा उनको के खाया अरे जा जाओ जाओ ए गीत के लास्ट भाव बड़ी सुंदर गीतकार हमार बड़ भाई सोनू संग दिल एक गीत के भाई हमार लिखले बनी कैसे सोनू संग दिल ई हवे दुनियादारी सोनू संगति ई हवे सोनू संग दिल इहे बाटे दुनियादारी सोनू संगति ई हवे दुनियादारी कहे कृष्ण छैला तू तो घूमले बसारी कहे कुसुम छैला तू तो घूमले बसारी
सुन छैला तू तो घुबले बसारी कहे किशोर छला तू तो घूमने बसारी केहू नहीं मिली ताहार चेला हो केहू नहीं मिली ताहार चेला हो काहे के झमेला करेला केहू नहीं मिली ताहार चेला हो कहे के झमेला करेला केहू नहीं मिली ताहार चेला हो काहे के झमेला करला केहू नहीं मिली ताहार चेला हो कहे के झमेला करेला सेम टू सेम एक गीत के जवाब हमारा चाहिए।